लतीफ़ साईं चयो त सेरांदीअ साज़ रखी सुम्ही सारी रात। सेरांदीअ साज़ रखी सुम्ही सारी रात, जाजुकाणी ज़ात इहे होए न उबही। सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जे हिन स्टूडियो मां आऊं डॉक्टर शेर मेहरानी अवां सां मुखातिब आहियां। अॼु 24 अप्रैल 2026 आहे। ठीकु अॼु खां 178 साल अॻु याने 24 अप्रैल 1848 ते बॉम्बे प्रेसिडेंसी जे गवर्नर जॉर्ज रसल क्लर्क सिंध जे कमिश्नर R.K. प्रेंगल जी सिफारिश ते मिनट्स तैयार कया। उन्हनि मिनट्स में 3 अहम नुक़्ता जारी कया विया हुआ। उन्हनि जो विचूर आऊं तव्हांजे साम्हूं रखां थो। पहिरियों नुक़्तो इहो हुयो त असांखे सिंध में सिंधी ॿोलीअ खे ई राब्ते जी ॿोली बणाइणु घुरिजे त जीअं असराइते नमूने इतां जो सरकारी कार वहिंवार हलाए सघूं। ऐं सिंध में मुक़ररु थींदड़ परॾेही अमलदारनि खे 18 महीननि जो मुदो ॾिजे त जीअं हू सिंधी सिखी वठनि। यकीनन खेनि सिंधी सिखण लाइ सिंधी ग्रामर ऐं लुग़त जी ज़रूरत पवंदी। इन ॾस में जॉर्ज स्टैक जूं ख़िदमतूं हासिलु कजनि। हू अॻु ई इन मौज़ू ते कमु करे चुको आहे। अव्हांखे यादि हुजे त संदसि किताब जॉर्ज स्टैक जा किताब 1849 में शाया थिया हुआ। गवर्नर जॉर्ज रसल क्लर्क सिंध जे कमिश्नर जी इन ॻाल्हि खे त साराहियो त ॿियनि सूबनि वांगुरु हिते बि सुठो तालीमी निज़ाम क़ाइमु कजे, स्कूल क़ाइमु कया वञनि। पर हुन ख़दशो ॾेखारियो हो त सिंधीअ जी मुनासिब ॼाण हासिलु करण खां अॻु या सिंधी जा माहिर उस्ताद तयारु करण खां अॻु हिते स्कूल क़ाइमु करणु उभराए पवंदी। गवर्नर जॉर्ज रसल इहे मिनट्स जारी कया हुआ। अॼु सिंधी ॿोली जी तारीख़ जो हिकु इंतिहाई अहम ॾींहुं आहे। हिन ई ॾींहं ते अंग्रेज़नि सिंधी ॿोली जी अहमियत तस्लीम कई हुई। सिंधी ॿोली खे तस्लीम करणु, अंग्रेज़नि जो हिते अचणु, इन मौजूदा अल्फ़ाबेट जो पस मंज़र ऐं तारीख़ी पस मंज़र, इन समूरे मौज़ू ते गुफ़्तगू करण लाइ अॼु असां वटि तारीख़ जो नौजवान ॼाणू मुहक़िक़ अदीब दानिश्वर साईं शौकत उॼण साहिबु मौजूदु आहे। असां सभ खां पहिरियां त सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जे हिन स्टूडियो में साईं शौकत उॼण साहिब खे भलीकार चऊं था। महिरबानियूं शौकत साहिबु। इन सां गॾु असां खां पुछंदासीं त अंग्रेज़नि जो हिते अचणु, उन जो पस मंज़र ऐं सिंधी ॿोली खे आम वाहिपे में आणण जो असुलु मक़सदु अंग्रेज़नि जो छा हुयो? साईं, सभ खां पहिरीं तव्हां सिंधी लैंग्वेज अथॉरिटी ऐं लैंग्वेज अथॉरिटी जे चेयरमैन डॉक्टर शेर जो शुक्रगुज़ार आहियां, जंहिं ॾे हसास ऐं तारीख़ी मौज़ूअ ते हिकिड़ो बहस, हिकिड़ो मुबाहिसो ऐं उन्हनि अज़ीम हस्तियुनि खे यादि करण जो मौक़ो बि ॾिनो आहे त जिन हिते सिंधी ॿोली जेका हिन वक़्तु कंडीशन में आहे उहा कीअं हिते पहुती। त सभ खां पहिरीं जीअं त असां अॼु जंहिं ॻाल्हि ते ॻाल्हायूं था त सिंधी ॿोलीअ जो तारीख़ी पस मंज़र ऐं उहे तारीख़ जे कहिड़े कहिड़े दौर मां इहा ॿोली हिते पहुती आहे, स्पेशली असां अंग्रेज़ दौर खे वठी करे हिन वक़्त ताईं पहुचंदासीं। त 1843 में सिर्फ़ु 2 जंगियूं लॻियूं हुयूं नेपियर सां, हिकिड़ी 17 फरवरी ते, ॿी 24 मार्च 1843 ते। 24 मार्च खां पोइ सिंध अंग्रेज़नि जे मुकमिल कब्ज़े में अची चुकी हुई। ऐं इहो बि यादि कराईंदो हलां त अफ़गान वार खां पोइ नेपियर वारा जीअं शिकस्त खाई आया त उन्हनि खे पंहिंजे शिकस्त जो अज़ालो करण जे लाइ जेका ॻाल्हि हुई उहा हिननि खे सिंध फ़तह करणी पइजी वई ऐं हुननि सिंध हिते फ़तह कई 1843 में। उन दौर में हिते सिंध में को बि कमिश्नर कोन हो, डायरेक्ट नेपियर खे ई गवर्नर मुक़ररु कयो वियो ऐं नेपियर 1843 खां वठी 1847 ताईं नेपियर हिते गवर्नर सिंध रहियो। 1847 में नेपियर जी ट्रांसफ़र थी। उन खां पोइ सिंध खे 1847 में बॉम्बे प्रेसिडेंसी सां गॾायो वियो।
बॉम्बे प्रेसिडेंसी लाइ हिकु जेका तारीख़ में ॻाल्हि अचे थी उहा ॾाढी दिलचस्पु आहे। थोरो असां बहस खे दिलचस्पु बनाईंदा हलूं त बॉम्बे असल में पहिरियां डचनि फतह कई हुई ऐं डच क़ौम उहा फतह कई त काफ़ी वक़्तु उहा डचनि जे कब्ज़े में मुग़लनि खां बॉम्बे उन्हनि फतह कई ऐं उनखां पोइ डच हिकिड़ी शहज़ादी हुई जंहिंजो इश्क थियो ब्रिटेन जे शहज़ादे सां, उनजी शादी थी ऐं डच जे बादशाह डचनि जेको आहे उहा ॾाज में ॾिनी हुई बॉम्बे, यानी बॉम्बे हिकिड़ो ॾाज जो सामान हो कंहिं वक़्त में। ऐं ईअं ई तारीख़ में मुख़्तलिफ़ क़ौमुनि सां मुख़्तलिफ़ धरतियुनि सां हालतूं थींदियूं आयूं आहिनि। त उहा बॉम्बे उनखां पोइ जॾहिं ईस्ट इंडिया कंपनी इहा ख़रीद कई उन शहज़ादे खां, उनखां पोइ इहा बॉम्बे प्रेसिडेंसी सॾणु लॻी ऐं 1843 खां 1847 ताईं सिंध हिकु अलॻि स्टेट हुई, माना मफ़तूह थियण खां पोइ बि सिंध हिकु अलॻि स्टेट हुई ऐं उनजो गवर्नर हूंदो हुयो नेपियर। ऐं उनखां पोइ जॾहिं इहा ईस्ट इंडिया कंपनी अनेक्स करे मिलाए छॾी बॉम्बे प्रेसिडेंसी सां त बॉम्बे प्रेसिडेंसी खां हिन जा अख़्तियार इस्तेमालु थियणु लॻा, जिते गवर्नर हूंदो हुयो ऐं सिंध खे ॾिनो वियो चीफ कमिश्नर या कमिश्नर। ॿई इंटरचेंजेबल लफ़्ज़ आहिनि, कॾहिं उनखे कमिश्नर ऑफ सिंध, कमिश्नर फॉर सिंध, कमिश्नर इन सिंध या चीफ कमिश्नर इन सिंध, मुख़्तलिफ़ लफ़्ज़नि सां मुख़्तलिफ़ लेटर्स असांखे मिलनि था त हिते कमिश्नर रखियो वेंदो। त हिन खां पोइ पहिरियों जेको यानी नेपियर खां पोइ पहिरियों कमिश्नर रखियो वियो हो सर रिचर्ड कीथ प्रिंगल, आर.के. प्रिंगल खे, रिचर्ड कीथ प्रिंगल। आर.के. प्रिंगल खे पहिरियों कमिश्नर 1847 में रखियो ही तक़रीबन 1847 खां 1850 ताईं, जॾहिं कि नाउमल लिखे थो 1.5 खां 2 साल पंहिंजी किताब यादगिरियुनि में, पर हिते जेकॾहिं असांखे ॿिया किताब ॾिसूं था त तक़रीबन 2.5 खां 3 साल हिन जो टेन्योर सिंध में एज़ अ कमिश्नर रहिजे थो। इन दौर में 1847-48 में जेको बॉम्बे जो गवर्नर हुयो उहो हुयो जॉर्ज रसल क्लैरिक। तव्हांखे हिकिड़ी हैरत जेकी थींदी, इन सभिनी जेकॾहिं इन दौर में जेके सब कॉन्टिनेंट में माण्हू आया उन्हनि जूं बायोग्राफीज़ पढ़ंदव, दिलचस्प ॻाल्हि इहा आहे त उहे 10, 12, 16 सालनि में ब्रिटिश आर्मी में, ईस्ट इंडिया कंपनी जे आर्मी में उहो एज़ ए सर्विस, रेगुलर सर्विस में शामिलु थिया आहिनि। हीउ माण्हू जेको रसल क्लैरिक हो इहो 12 सालनि जे दौर में बंगाल में राइटर जे हैसियत सां शामिलु थियो ऐं 16 सालनि में ई एक्टिव सर्विस में आयो ऐं पोइ अॻिते हली आर्मी उन्हनि खां पोइ मुख़्तलिफ़ दौर भोॻींदे हीअ अची पहुतो हुयो गवर्नर तौर ते बॉम्बे जो। त जॉर्ज क्लैरिक ऐं उन वक़्तु अंग्रेज़नि खे हिते महसूसु थियो त जेके लोकल ॿोलियूं आहिनि जिते जिते जूं उन्हनि ॿोलियुनि खे हथी वठाइजे, छो जो असांजा ऑफिसर जेसि ताईं लोकल ॿोलियूं या उन वक़्त जी जेका स्टेट्स आहिनि, मुख़्तलिफ़ स्टेट्स आहिनि, उन्हनि जूं लोकल ॿोलियूं उहे न सम्झंदा तेसि ताईं असांखे जेको ईस्ट इंडिया कंपनीअ खे भरपूर फ़ाइदो आहे उहो न मिली सघंदो ऐं सही नमूने जी गवर्नेंस कान थी सघंदी। इहो मक़सदु खणी ही जेको रसल क्लैरिक हुयो इन हिकिड़े क़िस्म जो सम्झो मिनट्स ऑफ मीटिंग बि उते कई, जंहिंजा इशू थिया ऐं लेटर मोकिलियो हो प्रिंगल खे त भई तव्हां हिते जे ऑफिसर्स खे सिंधी ॿोली सेखारियो ऐं सिंधी ॿोलीअ में ई कारवां वार हलायो। त अॼु जीअं त 24 अप्रैल 2026 ते असीं वेठा आहियूं त 24 अप्रैल जेकॾहिं 1848 जी इहा ॻाल्हि ॾिसिबी त 24 अप्रैल 1848 ते इहो सम्झो फस्ट लेटर कमिश्नरेट सिंध खे इशू थियो हुयो त बाबा तव्हां जेको आहे सो सिंध में हाणे जेतिरा बि सिंधी ऑफिसर हुनजा उनजी सरकारी ॿोली जेका हूंदी, दफ़्तरी ॿोली जेका हूंदी उहा सिंधी हूंदी। हाणे उनखे रेगुलराइज़ करण जे लाइ उनजी सूरत ख़ती जेका आहे उहा हतमी शिकिल ॾियण जे लाइ तव्हां पंहिंजूं कोशिशूं वठो। त असां हीउ जेको यादगार ॾींहुं आहे त हितां सिंधी ॿोलीअ खे जेका हतमी शिकिल हिन वक़्तु हलंदड़ ॿोली आहे, राइज ॿोली आहे, राइज लिपि आहे, रस्मुल ख़त खे, त उहा जेका रस्मुल ख़त खे आख़िरी शिकिल ॾियण जे लाइ हितां खां शुरूआति थिए थी ऐं हीउ 24 अप्रैल 1848 पहिरियों ॾींहुं हो जितां खां सिंधी ॿोलीअ जो हिन रस्मुल ख़त जो सफ़रु शुरू थिए थो। उनजी यादगार ॾियारो आहे जंहिंजे करे अॼु असीं वेठा आहियूं। हाणे अचूं था उतां खां प्रिंगल खां पोइ त उन्हनि हिते 2 स्कॉलर वॾा हुया हिते सिंध में। हिकिड़ो हुयो रिचर्ड बर्टन, लेफ्टिनेंट रिचर्ड बर्टन, ॿियो हुयो कैप्टन स्टेक। कैप्टन स्टेक सिंधीअ ते 3 किताब लिखिया, हिकिड़ी सिंधी इंग्लिश डिक्शनरी, हिकिड़ी इंग्लिश सिंधी डिक्शनरी ऐं सिंधीअ जो ग्रामर। हीअ सिंधी ॿोलीअ जो तमामु वॾो ॼाणू हो कैप्टन स्टेक ऐं लेफ्टिनेंट रिचर्ड बि तमामु वॾो सिंधी ॿोलीअ ते हुनखे गिरिप हुई, सिंधीअ सां गॾु अरबी, फ़ारसी ऐं कुझु ॿियनि ॿोलियुनि ते, इवन पंजाबीअ ते बि हुनखे गिरिप हूंदी हुई। त हू मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जो ॼाणू हो। कुझु किताबनि में मूं एतिरो पढ़ियो त हीउ 26 ॿोलियुनि जो ॼाणू हुयो, तमामु घणियूं हिनखे ॿोलियूं ईंदियूं हुयूं बर्टन खे। हाणे हिननि 2 माण्हुनि में इहो थियो त जेको कैप्टन स्टेक हुयो
उनजो ख़्यालु इहो हुयो त भई सिंधी ॿोलीअ खे देवनागरी लिपीअ में राइज कजे, जॾहिं की त बर्टन उनजो मुख़ालिफ़ हुयो। बर्टन चयो त न, सिंधी ॿोलीअ खे अरबी यानी उन वक़्त जो लफ़्ज़ हो परसो अरेबिक यानी पर्शियन अरेबिक, फ़ारसी अरेबिक जेको हुजे उन लहजे में उन लिपीअ खे राइज कयो वञे। उनजो सबबु त सिंध में जेके अरेबिक ऐं फ़ारसी नाला आहिनि, जेकॾहिं देवनागरीअ में ईंदा त उहे नाला सही असीं उचारे कोन सघंदासीं ऐं थी सघे हिते जी आबादीअ खे इहो क़बूल न हुजे। ऐं उन सां गॾोगॾु काफ़ी लफ़्ज़ जेके आहिनि अरबी ऐं फ़ारसी जा हिते राइज थी चुकिया आहिनि, उन खे असीं ख़तमु नथा करे सघूं। त बहितरु थींदो त उनजो स्कोप वॾो कजे ऐं सिंधी ॿोलीअ खे फ़ारसी ऐं अरबिक जे लिपीअ वारे अंदाज़ में साॼे हथ खां लिखिजे ऐं इन ते हुन बर्टन कमु कयो। बहरहाल हलंदे हलंदे इहो जॾहिं बर्टन रिपोर्ट तयारु कई त उहा बर्टन जी रिपोर्ट प्रिंगल मथे मोकिली हुई ऐं उहा मोकिली बॉम्बे प्रेसिडेंसी खे। ऐं उन वक़्तु बि अञा गवर्नर रसली हुयो त उन ताईं पहुती। उन खां पोइ वरी ॿियो गवर्नर आयो फॉकलैंड, उहा रिपोर्ट हिननि मथे मोकिले ॾिनी बॉम्बे प्रेसिडेंसी खां पोइ वई बोर्ड ऑफ गवर्नर्स ते लंडन। त भई हाणे बोर्ड ऑफ गवर्नर्स ॾे उहा लंडन वई ऐं 1852 ताईं उहा अंडर डिस्कशन हुई लंडन में। बोर्ड ऑफ गवर्नर्स जेके ईस्ट इंडिया कंपनीअ जा हुआ, उन्हनि चयो त हिन ॿोलीअ खे असीं अरबी रस्मुल ख़त वारे अंदाज़ सां फाइनल कयूं या इन में। पोइ उन्हनि बि फाइनल नोट हणी ऐं पंहिंजो डिसीशन 1852 आधारे बॉम्बे प्रेसिडेंसी खे मोकिलियो त बाबा हीअ जेका अरबी रस्मुल ख़त में सिंधी ॿोलीअ जी रस्मुल ख़त तयारु कई वई आहे फ़ारसी में, उनखे ई हाणे फाइनल कजे थो ऐं ख़बरदारीअ सां तव्हां हिनखे लागू कयो सिंध जे सूबे में। ऐं पोइ इहो सिंध में हिते इहो लेटर पहुतो तक़रीबन माना 1852 में इहो लेटर पहुतो ऐं हिते सिंध जो कमिश्नर सर बाटल फ्रेयर हुयो। ऐं फ्रेयर पोइ वरी हिकिड़ी कमेटी ठाही जंहिंमें सर एलिस जेको हुयो, एलिस असिस्टेंट कमिश्नर हुयो सिंध में। उन असिस्टेंट कमिश्नर खे कमेटीअ जो हेड करे 8 मेंबर ॿिया ॾिना विया, 4 उन्हनि मां हिंदू हुआ ऐं 4 उन्हनि मां मुस्लमान हुआ। उन्हनि 8 मेंबरनि ते मुश्तबिल उन्हनि 8 मेंबरनि जा नाला ऐं चाहियां थो त बिल्कुलु तव्हां उहे थींदो त अञा छाकाणि त तमामु वॾा ॾाहा हुया, 4 सिंधी हुआ त 8 सिंधी आलम, पर 4 सिंधी हिंदू ऐं 4 सिंधी मुस्लमान, जिन में राय बहादुर जगन्नाथ तमामु वॾो ॾाहो हो जंहिंजे नाले ते कॉलेज बि आहे कराची में, दीवान नंदीराम, दीवान प्रभुदास, दीवान उधाराम थांवरदास, इहे हिंदू आलिम हुया। मुस्लमान आलमनि में खान बहादुर, मिर्ज़ा सादिक अली बेग। इन जे लाइ काके भेरूमल लिखियो आहे त मिर्ज़ा कलीच जो इहो वॾो भाउ हुयो, पर ईअं न आहे। मिर्ज़ा कलीच पंहिंजे भाउ जे ॼमण जो जेको साल आहे उहो ई लिखियो आहे त मुंहिंजो वॾो भाउ 1845 या 46 धारे जा हो, त यानी हीउ जेको आहे मिर्ज़ा सादिक अली बेग ॿियो हुयो ऐं मिर्ज़ा कलीच बेग जो भाउ न हुयो। ऐं ॿियनि में मियां मोहम्मद हैदराबादी, जंहिं बाद में सिंधी ग्रामर जो हिकिड़ो बहितरीनु किताब बि लिखियो, ऐं काज़ी ग़ुलाम अली ऐं मियां ग़ुलाम हुसैन। त इहे आलिम इन कमेटी में शामिल हुया। बिल्कुलु इहे ई हुआ ऐं ॾाढी बहितरीनु ॼाण। ऐं इहे 8 मेंबर ऐं नाम जेको उन कमेटी जो हेड हो एलिस हुयो। ऐं उहा रिपोर्ट एलिस वारनि जेका तयारु करे ॾिनी बाटल फ्रेयर खे, ऐं पोइ उहा 1855 में बाटल माना जुलाई 1853 में कमेटी ठाही वई ऐं 19 दिसंबर 1854 ते इन कमेटीअ रिपोर्ट पंहिंजी पेश कई हुई सर बाटल फ्रेयर खे। ऐं 1854 खां पोइ उहा 12 महीना वरी बि बाटल फ्रेयर वटि पई हुई ऐं 1855 में बाटल फ्रेयर इहा डायरेक्टर एजुकेशन बॉम्बे प्रेसिडेंसी खे मोकिली हुई। उतां खां पोइ उहा मथे वई ऐं ईअं सफ़र हलंदे हलंदे 1857 में बाक़ाइदे इन लिपीअ खे, हूअं त ॿोली इहा सरकारी थी चुकी हुई सम्झो 1848 ताईं, पर जीअं त लिपि इहा 1853 में फाइनल थी हुई। उन खां पोइ 1853 में बि इहा सम्झो त हिकिड़ी राइजुल वक़्तु हुई, पर ऑफिशियल करेस्पॉन्डेंस लाइ जेको आहे सो जॾहिं फाइनल इहा ॿोली थी हुई त उहा बाटल फ्रेयर जे तरफ़ां 1857 ताईं इहा ॿोली फाइनल थी, इहा लिपि फाइनल थी, इहा रस्मुल ख़त फाइनल थी। ऐं इहो हिन ॿोलीअ जो सफ़र आहे जेको 1857 खां पोइ बाक़ाइदे अॻिते लागू थिए थो। हिते हिकिड़ो बहस बि छिड़े थो, छाकाणि त गवर्नर इहो त जारी करे छॾियो हुकुमनामो त हीअ जेको आहे सो लिपि हाणे मंज़ूर हूंदी, पर हुन वटि जेके ईअं सम्झो त एतिराज़ पिया था, उन्हनि में हिकिड़ो वॾो एतिराज़ इहो हुयो
त ही जेका लिपि ठाही वई आहे इन खे सुधारण जी ज़रूरत आहे, छाकाणि त हिन में झे ऐं घे खे जेको आहे सो जहिड़े नमूने सां हिन खे विसरक ॾेई करे हुनखे जोड़ियो वियो आहे, माना जीम सां हे मिलाए करे झे ठाहियो वियो आहे, गाफ सां हे मिलाए करे उहो घे ठाहियो वियो आहे। त साॻे असूल तहत थे छो नाहे ठाहियो वियो, ठे छो नाहे ठाहियो वियो, छे छो नाहे ठाहियो वियो, त इन्हनि अखरनि खे नुक़्ता ॾेई करे इन्हनि जी सूरत छो ठाही वई आहे ऐं हुते उर्दू वांगुरु हे ॾेई करे उन जी जेका सूरत ठाही वई आहे। इन एतिराज़ खे गवर्नर साहिबु क़बूल बि कयो हो त चईं त इहो एतिराज़ु बिल्कुलु जाइज़ आहे ऐं हिन अल्फ़ाबेट में नुक़्तनि जो बेजा इस्तेमालु थियलु आहे, जेको अॻिते हली मुमकिन आहे त हिन सूरत ख़ती जे लाइ मसइलो बणिजे ऐं जेको कंहिं हद ताईं बणियो बि सही। पर छाकाणि त हाणे घणा किताब शाया थी चुका आहिनि, उन जे करे असां इन लिखत खे जीअं जो तीअं क़बूल कयूं था ऐं इन तरह जा ॿिया बि कई बहस आया। जी हाणे इहा रिपोर्ट जेका छपी हुई एलिस वारी, वापसि जॾहिं बॉम्बे प्रेसिडेंसी खां थी 1855 में हुन मोकिलिनी, 1856 में इहा रिपोर्ट छपी ऐं 1856 में इहा रिपोर्ट छपजण खां पोइ इहा सिंधी स्कूलनि में हिते स्कूल क़ाइमु कया विया ऐं 7 दर्जे ताईं सिंधी तालीम ॾिनी वेंदी हुई ऐं पोइ 7 दर्जनि यानी 7 फाइनल हुनखे चयो वेंदो हो ऐं 7 दर्जे ताईं सिंधी तालीम, सिंधी सब्जेक्ट जेके बि सब्जेक्ट हूंदा, जाग्राफी वग़ैरह ऐं तारीख़, उहे सिंधीअ में सिंधीअ जो सब्जेक्ट उहे हिते ज़रूरी कया विया ऐं 7 दर्जे ताईं तालीमी इदारनि में सिंधी तालीम ॾिनी वेंदी हुई ऐं 7 फाइनल खां पोइ अंग्रेज़ी तालीम ॾिनी वेंदी हुई। त यानी जेको सिंधी तालीम जो, सिंधी फाइनल जो, सिंधी ॿोलीअ जो जेको हिन वक़्तु जदीद इनक़लाब आयो, इहो 1856 खां पोइ 57 खां पोइ उहे सिंधी ॿोलीअ जो हिते 7 फाइनल में जे तहत शुरू थियो। उनखां पोइ जेकॾहिं असां तालीमी इदारनि में उन दौर जी ॻाल्हि कंदासीं त 1848 खां अॻु में सिंध में तक़रीबन 10 खां 12 लिपियूं सिंधी रस्मुल ख़त जूं राइज हुयूं। उहे सभु 10 खां 12 लिपियूं आख़िर 1870 ताईं इहे 10 खां 12 लिपियूं हलंदियूं रहियूं आहिनि। ख़ुदि अर्नेस्ट ट्रम्प खे वॾो एतिराज़ हो इन मौजूदा अल्फ़ाबेट ते, बिल्कुलु ईअं हुयो। शाह जो रिसालो जेको 1860 में जारी कयो त उन में इहा लिपि इस्तेमालु न कई आहे, कान कई आहे। त इहो 1870 ताईं इहे लिपियूं रहियूं। नतीजो इहो थियो त इवन सिंध इहा बाइफर्केशन बि ॾिठी आहे त जेके हिंदू माण्हू स्कूल हलाईंदा हुआ उहे देवनागरी में ऐं जेके सिंधी माण्हू सिंधी मुस्लिम जेको हिंदू सिंधी हूंदो हो उहो पंहिंजा स्कूल जेके हलाईंदो, 1870 ताईं स्कूल जेके हलाईंदो उहो देवनागरी में स्कूल हलाईंदो हुयो ऐं उन्हनि खे इजाज़त हुई, जॾहिं की त ऑफिशियल लैंग्वेज हीअ लैंग्वेज। पर इहो अंग्रेज़नि इहो विथी छो ठाहे छॾी? उन्हनि खे हिंदुनि खे इहा इजाज़त मिलियल हुई त तव्हां भले देवनागरी में पंहिंजा स्कूल हलायो, उन्हनि में तालीम ॾियो। हू रजिस्टर कराईंदा हुआ उन वक़्तु अंग्रेज़नि ते। इन ते नाउमल ॾाढो ज़बरदस्त लिखियो आहे, जेकॾहिं तव्हां पढ़ंदो, छो जो हू त फस्ट हैंड राइटर आहे, हुन पंहिंजे अखियुनि सां हिन सिंध खे ईअं ॾिठो पिए जेको हुन लिखियो आहे। बायोग्राफी, ऑटोबायोग्राफी आहे हुनजी, आत्म कहाणी आहे मेमायर साफ़ नाउमल। त उन में हुन लिखियो आहे त 1870 ताईं, पर पोइ जीअं त नौकरियुनि जो सिस्टम जेको हुयो उहो हिन सिंधीअ ते हुयो, जेको लिखत पढ़त जेका आहे उहा हिन सिंधीअ ते ई, ऐं आहिस्ता आहिस्ता हिंदू सिंधी उन देवनागरीअ खे छॾे ॾिनो। छो जो सिधी सी ॻाल्हि आहे, ॿोलीअ जो तालुक मुआशियात सां आहे। हाणे जॾहिं मुआशी ॿोली हीअ थियणु लॻी त पोइ हिंदू सिंधीअ देवनागरीअ खे छॾे हीअ सिंधी लिखणु शुरू कई। ऐं अॼु बि जेकॾहिं सिंधीअ खे अॻिते आणिणो आहे त मुंहिंजे सम्झ में उनखे मुआशी हैसियत वठाईंदो त ऑटोमेटिक तव्हांखे इम्पोज़िशन खां बची वेंदो। मुआशी हैसियत ख़ुदि माण्हुनि खे वठी ईंदी त हीअ ई सिंधी पढ़िजे ऐं सिंधी ॿोलीअ खे जेकॾहिं मुआशी ॿोली कजे त उहो 1848 जो सफ़र साहिबु असांखे पोइ। पर हिते हिकिड़ो ॿियो बि दिलचस्प बहस हलियो आहे, जंहिं बहस ते मुंहिंजे ख़्याल में डॉक्टर दाऊद पोटे साहिबु ताईं बि हुन इहा ॻाल्हि लिखी आहे त ऐं कुझु हिंदू आलमनि बि इन ॻाल्हि जो वीचार कयो आहे। हुननि जो चवणु इहो आहे त सिंधीअ सां हिन वक़्तु वेधन थी रही आहे, बाक़ाइदे इहे लफ़्ज़ लिखियल आहिनि। सिंधीअ सां हिन वक़्तु वेधन थी रही आहे। हिकिड़ा उहे आहिनि जेके हथु वठी करे हिन खे संस्कृत जी छांव में अची था बीहारनि, अहिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु करे रहिया आहिनि जेके सिंधी में ओपरा आहिनि, पर छाकाणि त हू हिंदू आहिनि ऐं हुनजे संस्कृत जे वेझो आहिनि, उनजे करे हू चाहिनि था त सिंधी संस्कृत जी छांव में हुजे। ॿिया वरी अहिड़ा आहिनि जेके हथु वठी करे सिंधीअ खे अरबी जे जेको आहे सो अची पासे में बीहारनि था ऐं हू चाहिनि था त सिंधी जेको आहे सो उहा अरबी जे वेझो रहे। हुननि ॿिन्ही आलमनि, जेको हिकिड़ो जेको आहे सो दाऊद पोटे साहिबु ऐं ॿियो जेको हिंदू आलिम आहे, उन्हनि जो चवणु इहो आहे त सिंधी ते रहम कयो, सिंधी जी जेका असली सूरत आहे सिंधी खे उहा ॾियो, उन में लिखणु ॾियो। इन बहस खे तव्हां कीअं ॾिठो आहे? साईं, जेको हिन में मुंहिंजो पंहिंजो अलॻि रायो आहे।
ऐं इहे ॿ राया जेके आहिनि इन्हनि ॿिन्ही खां मां मुख़्तलिफ़ रायो रखां थो। उन में जेकॾहिं संस्कृत खे ॾिसंदो त 5 सदियूं क़बल मसीह में ईसा अलैहिस्सलाम खां अॻु में 5 सदियूं पणिनी पहिरियों ग्रामर संस्कृत जो ठाहियो। यानी संस्कृत ग्रामर ई जॾहिं 5 क़बल मसीह में ठहियो आहे त संस्कृत ठही तॾहिं आहे। अरबी ॿोली जेकॾहिं तव्हां ॾिसंदो अरबी ॿोलीअ जो वॾे में वॾो किताबु जेको आहे क़ुर पाक आहे। ठीकु आहे, उन खां अॻु में खणी कुझु हूंदी उहा ॿोली राइजुल वक़्तु, त इन अरबी ॿोलीअ जी उमिरि जेकॾहिं 6 ॿधंदासीं त उनजी बि 1400 खां भला 2000 साल, ऐं जेकॾहिं संस्कृती ॿोली जी ॿधंदासीं त 2400-2500 साल। हाणे 2500 साल वारी ॿोली या 2000 साल वारी ॿोली सिंधी ॿोलीअ ते असरु त थी सघे थो त साईं अॼु छो जो सभु ॿोलियूं इंटरचेंजेबल आहिनि, हिक ॿिए खे ॾींदड़ ऐं वठंदड़ आहिनि। जेकॾहिं कुझु ॿोलियुनि जा लफ़्ज़ अरबीअ में सिंधीअ जा हूंदा त अरबीअ जा 2-4 लफ़्ज़ हूंदा। इहो जेकॾहिं ॿोलियूं हिक ॿिए खां वठनि थियूं ऐं हिक ॿिए खे ॾियनि थियूं त इहो मुंहिंजे सम्झ में हर ॿोलीअ जी हिकिड़ी ख़ासि ख़ासियत आहे ॾियण ऐं वठण जी। सिंधी जेकॾहिं धारी ॿोलीअ जो लफ़्ज़ क़बूल करे थी त इहा ॿोलीअ जी सलाहियत आहे, ख़ूबी आहे, न कि ख़ामी आहे। हाणे का पोइ ॻाल्हि कबी बुनियाद थी त जेकॾहिं असां वटि छा आहे जो हिस्टोरिकल गैप्स रहिया आहिनि। हिस्टोरिकल गैप्स ईअं त भई कुझु माण्हू जेकॾहिं तव्हां वेद ओरिजिनल ॾिसंदो, छो जो वेद ओरिजिनल सिंध में हिन वक़्तु आहे कोन, बल्कि पाकिस्तान में ओरिजिनल वेद कोन्हे को, बल्कि ओरिजिनल वेद त अलाए किथे तारीख़ जे वहकिरे में गुम थी वियो। पर वेद जेकॾहिं मौजूदु आहे त उहो संस्कृत में मौजूदु आहे। इंडिया जे कंहिं रियासत जी म्यूज़ियम में पियो आहे, उहो बि इंडिया वारनि वटि बि नापेद हुयो। उहो इंडिया वारनि वेद स्वामी विवेकानंद जे थ्रू ऐं बरतानवी सरकार जे थ्रू तक़रीबन 17वीं-18वीं सदीअ धारे उहो वेद जर्मनीअ मां खणी आहे जेको संस्कृति में ॾिनो हिकिड़ो नुस्ख़ो आहे। असांखे बि खपे त उहो नुस्ख़ो, छो जो असली प्रॉपर्टी जेका आहे प्रोपराइटी राइट्स मुताबिक़ उहो वेद आहे ई सिंध जो, सिंधू नदीअ जे किनारे ते लिखियो वियो आहे, असांजी लिपि आहे, उहो हिते अचणु खपे। हाणे चऊं था त इहो संस्कृतीअ में असांखे वेद मिलियो आहे जंहिंजी उमिरि वधि में वधि 2500 साल हूंदी, 2400 साल हूंदी, जॾहिं के त जेके वेद जा मुअर्रिख़ आहिनि, जेके मुहक़िक़ आहिनि, उहे चवंदा त 6000 क़बल मसीह यानी 8000 साल अॻु में इहो किताबु लिखियलु आहे। त भला जेकॾहिं 6000 न त 5000 साल अॻु में इहो किताबु लिखियलु आहे, यानी सिंधी उन वक़्तु राइज हुई। पोइ ईअं थियो आहे त वक़्त सां उहा जेका पहिरीं सूरत ख़ती आहे, उहा पहिरीं जेका सिंधी ॿोली आहे उहा अञा डीकोड कोन थी सघी आहे। उन जा नुस्ख़ा अञा मुंहिंजो दड़ो डिस्कवर कोन, एक्सकेवेट कोन थियो आहे। डिस्कवर त थियो आहे 15, 16 या 17% उनखे एक्सकेवेट कयो आहे, अञा वॾो हिसो मुंहिंजो दड़ो एक्सकेवेट कोन थियो आहे, 80 तक़रीबन 83%। उहो मुंहिंजो दड़े जी खोटाई कान थी आहे त उते असांजा किताब हूंदा, उते असांजो ज़ख़ीरो हूंदो, उनखे जेकॾहिं डीकोड थिए, उनजो जेकॾहिं रोसीटा असांखे मिले, उहे जेकॾहिं असां डीकोड करे था वञूं त उतां खां सिंधी ॿोली शुरू थिए थी। त मुंहिंजे सम्झ में सिंधी ॿोली हज़ारा सालनि जो किस्सो आहे। उनखे जेकॾहिं हरू भरू संस्कृत सां ॻंढिजे, छो जो इहा अंग्रेज़ी साज़िश हुई। हाणे अंग्रेज़ वटि अञा ताईं प्रोटो इंडो यूरोपियन ॿोली लभे ई कान थी। प्रोटो इंडो यूरोपियन, पहिरियां था चवंदा भई इंडो यूरोपियन ॿोलियूं, इंडो यूरोपियन ॿोलियूं माना संस्कृत मां जेके निकितियूं, यानी यूरोपी ॿीटियूं उहे संस्कृत मां निकितियूं, उहा बि हेजमनी कनि था त भई संस्कृत जेका आहे उहा वाइट मैन जी ॿोली आहे, यानी आर्यन जी ॿोली आहे। आर्या सिंधु तहज़ीब में आया ऐं हुननि जेका ॿोली ॾिनी उहा संस्कृती आहे। ऐं कॾहिं कॾहिं त हू पंहिंजे उन ॾाढ में ऐं ॿिए खे ग़ुलाम बनाइण जे तरीक़े सां लिखनि था त आर्या जेके आहिनि उन्हनि वेद बि उन्हनि लिखा, जॾहिं के त तारीख़ साबित करे थी आर्या आया आहिनि 12वीं सदी क़बल मसीह में, लिखनि था हू। हालांकि आर्या हिकिड़ी मिथ आहे, ॾंद कथा आहे जेका हुननि असांजे मथां मड़ी आहे। त उनखां बि अॻु में तक़रीबन 3000 साल क़बल मसीह में वेद लिखिजी चुका हुआ, के तारीख़ूं ईअं बि लिखनि थियूं। त हाणे वेदनि ते आर्यनि जो कहिड़ो असरु न। पोइ हिननि अंग्रेज़नि छा कयो जो इंडो यूरोपियन ॿोलीअ जी हिकिड़ी फैमिली ठाही। पोइ इंडो यूरोपियन ॿोलीअ जो बुनियादु हुननि खे कोन पियो मिले। हुननि चयो त इहा संस्कृत आहे, संस्कृत मां पोइ वरी पर्शियन ऐं संस्कृत, पर्शियन ऐं संस्कृत मां पोइ जेके यूरोप जूं ॿोलियूं अचनि थियूं, फ्रेंच आहे, इंग्लिश आहे, पोइ इहे इंडो यूरोपियन जी हिकिड़ी फैमिली हू ॾियनि था। पर उन इंडो यूरोपियन ॿोलीअ जो अञा ताईं मिसिंग लिंक आहे। उन मिसिंग लिंक खे हू था चवनि प्रोटो इंडो यूरोपियन लैंग्वेज, यानी इंडो यूरोपियन लैंग्वेज खां बि अॻु में हिकिड़ी लैंग्वेज हुई जितां हीअ शइ वजूद में आई आहे। हाणे उहा मिसिंग लिंक ॾेई वेठा आहिनि। मुंहिंजे सम्झ में उहा मिसिंग लिंक सिंधी ॿोली आहे। जेकॾहिं मुंहिंजे दड़े जी सही तरह सां खोटाई थिए ऐं बहितरीनु क़िस्म जा स्कॉलर हुजनि त हीअ ॿोली डिस्कवर थींदी ऐं इहा मिसिंग लिंक बि असांखे डिस्कवर थी मिलंदी। इहा सिंधी ॿोली आहे जेका प्रोटो इंडो यूरोपियन लैंग्वेज आहे, जेका अञा मग़रबी ऐं मशरक़ी आलमनि खे हथु न आई आहे। महिरबानी शौकत साहिबु, ॾाढो दिलचस्प बहस ऐं ॼाण सां भरियल ॻाल्हियूं।
तारीख़ी ॻाल्हियूं उन अज़ीम सिंधी ॿोलीअ जे बारे में, उन अज़ीम सिंधी लिखत जे बारे में जेका हज़ारनि सालनि खां लिखत में मौजूदु आहे, जेका हज़ारनि सालनि खां ॻाल्हाई पई वञे हिन धरतीअ ते। शुरू खां वठी सिंधी ॿोली रही आहे, मुंहं जे दड़े जी ॿोली सिंधी ॿोली रही आहे। केतिरियूं सूरत ख़तियूं तब्दील कंदी आई आहे। असां वटि मुख़्तलिफ़ सूरत ख़तनि जा नमूना हिते म्यूज़ियम में बि रखियलु आहिनि। सिंधी ॿोली यकीनन अज़ीम ॿोली आहे, जंहिंखे अॼु त हिन अरबी लिखत वारे नमूने में लिखियो पियो वञे, पर हिन वक़्त ताईं ही घटि में घटि 40 खां वधीक नमूननि सां लिखी वई आहे, जंहिंमें ख्वाजकी सिंधी, इलाहाबादी सिंधी, अबुल हसन वारी सिंधी, वाणकी सिंधी, हटवाणकी सिंधी या मेमणकी सिंधी ऐं अञा केतिरा ई नमूना जिन जा असां वटि नमूना हिते मौजूदु बि आहिनि। शौकत साहब ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हि कई आहे, ॾाढियूं जेका सो उहे ॻाल्हियूं कयूं आहिनि जिन ते अञा वधीक वीचारणु खपे, जिन ते अञा वधीक तहक़ीक़ थियणु खपे। ऐं लतीफ़ साईं जे हिन बैत सां अॼोकी गुफ़्तगू ख़तमु पियो कयां त अञा के आहिनि जे सज़ावार सिंगेन जा, अञा के आहिनि जे सज़ावार सिंगेन जा, वेठा वॼाइनि जे सन्यासी सुणिए। वाह, सदाईं गॾु।